अस्सलाम वालेकुम दोस्तों। तकरार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी जेका किस्त अचण वारी आहे इन जी तव्हांखे कहाणी ॿुधाईंदा हलूं त छा वाकई हाणे जेको आहे आशू मूसा खे मारण में कामयाबु थी वेंदो या नवाब खान जे चवण ते मुड़ी वेंदो या वरी मीर सां वञी विढ़ंदो उन जे घर में या मीर इन्ही खे ज़ख़्मी करे विझंदो। जेको कुझु थियणो आहे तव्हांखे इन्ही एपिसोड में ॿुधाईंदासीं। छा सिजावल खान पुलिस जी ऑफर मञी नवाब खान सां ठाह करण में कामयाबु थी वेंदो इहो बि तव्हांखे ॿुधाईंदासीं। हिन नंढड़े वीडियो खे पूरो ॾिसजो ऐं थी सघे त उदासी टीवी यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो। अगरि फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त इन खे फॉलो लाइक वीडियो खे ज़रूरु शेयर कंदा। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दोस्तो, आशू एॾो मतिलबु मूसा जॾहिं साम्हूं ईंदो आहे आशू जे त मूसा बेफ़िक्र थी हलियो वेंदो आहे। आशू इन शइ में ख़ुशि थींदो आहे ऐं थोरो अजीब बि उनखे लॻंदो आहे ऐं पोइ हू इहा ई ॻाल्हि कंदो आहे त मूसा खे असां मां ख़ौफ़ न आहे, इन खे मारणु बिल्कुलु आसान आहे। जॾहिं बाबा साईं यानी नवाब खान चवंदो त मारे छॾींदासीं। अहिड़े हिसाब सां उहो वञी आशू मिलंदो नवाब खान खे ॿुधाईंदो। नवाब खान चवंदो न न मूसा खे फ़िलहालु न आहे मरणो, इहो ई हथियारु आहे जेको सिजावल खान खे मारे सघे थो। इहो असां मारे छॾियोसीं त सिजावल खान खे केरु मारींदो। फ़िलहालु ढरे ॾियो जेसीं ताईं मूसा सिजावल खे नथो लिटाए। जॾहिं सिजावल लिटिजी वेंदो मारिजी वेंदो उन खां पोइ मूसा खे असां लिटाए छॾींदासीं। उन्हनि जे मतिलबु नवाब खान जे दिमाग़ में इहो प्लान हली रहियो आहे त मूसा जे हथां सिजावल खे मरायां, छो त उन्हनि जी पाण में दुश्मनी हली रही आहे। उन जो फ़ाइदो छो न खणा। मां तव्हांखे पोइनि किस्तनि में ॿुधायो त नवाब खान इन शइ जो वॾे में वॾो फ़ाइदो खणंदो। सिजावल भावल खान जे केस में ॿधो पियो आहे, उहो नवाब खान केस कयो आहे। हाणे जेको आहे पुलिस उन खे इहो ई प्रेशर घड़ी घड़ी ॾींदी, तूं ऑफर मञ, तूं ठाह कर, पोइ जेको आहे असां तोखे छॾे था ॾियूं। सिजावल काटकाणी कंदो ऐं पंहिंजे दिमाग़ सां बि खेॾंदो ऐं पंहिंजे हिसाब सां ठाह जूं ॻाल्हियूं कंदो। फ़िलहालु हिकु ॿ किस्तनि ताईं उहो अंदरि ई हूंदो ऐं मूसा हिननि खां टिजण वारो न आहे। ऐं मीर जे लाइ फ़िलहालु आशू प्रॉब्लम खड़ियूं कंदो, लेकिन मीर बि फुल तयारी में वेठो आहे। जे आया त इहे ज़ख़्मी ऐं कुटुबा वाठा जेका नवाब खान जा, इन जे करे मीर फुल तयारी ऐं अरसले हथियार सां घर में वेंदो त उते बि हथियार खणी वेंदो। जे ॿाहिरि निकिरंदो पोइ बि हथियार उन जे हथ में ज़रूरु हूंदो। अहिड़े हिसाब सां सिजावल ऐं मूसा जो फ़िलहालु टकराव नज़र नथो अचे, लेकिन अनक़रीब अॻिते हली थी सघे थो त मतां थी वञे भावल खान जे हिसाब सां। वीडियो पुॻो आहे दोस्तो, पंहिंजी पुॼाणी ते सब्सक्राइब ऐं फॉलो ज़रूरु कजो, शेयर बि कजो। ख़ुदा हाफ़िज़।